लफ़्ज़ ठाहियो। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सिंधी उहे लफ़्ज़ जंहिंजे पोयां रीअ जो आवाज़ आहे। उहे आहिनि बरी, बरी, भरी, तरी, ठरी, परी, ॼरी, झरी, चरी, दरी, ढरी, ज़री, सरी, फरी, खरी, ॻरी, मरी, नरी, वरी, हरी। इहो पहिरियों आवाज़ ज़बरुनि जे आवाज़नि मां, पोयों आवाज़ री। हिन वीडियो खे लाइक कंदा, शेयर कंदा, फॉलो कंदा। लफ़्ज़ ठाहियो।